ये लोग सब बेवकूफ बना रहे हैं भोजपुरी वाले लोग, है ना? दिलेश और अमलेश को एक होना चाहिए था भाई। 80 रुपया में देथो, ये तो गलत बात है ना। पब्लिक मन ला चूतिया काबर बनाथो भैया आप मन? गुइयां 3 तेमा समझ म आही का हे, कैसे तेला। तो बहुत बड़े खबर है, जी हाँ संगवारी हो, गुइयां फिल्म, अमलेश नागेश के फिल्म के जो है टिकट है 50 रुपया कर दिए गए हैं। ये हमन नहीं कहत रहे संगवारी हो, फिल्म के प्रोड्यूसर मोहित सर भैया जी हा सोशल मीडियम के माध्यम से वीडियो बना के बोलत रहिस कि जितना भी टॉकीज सिंगल स्क्रीन टॉकीज में लगे है, उतना टॉकीज में जो है अब 50 रुपए में जो है आप मन फिल्म देख सकते, प्रत्येक एक व्यक्ति। जी हाँ संगवारी हो, तो संगवारी हो, हमन राजधानी रायपुर के श्याम टॉकीज में पहुंचे हन और भाई अभी तो पब्लिक जो है धीरे धीरे आवत है, देख सकत है। आप मन ला गाड़ी पार्किंग के तरफ भी लेके चलत हूँ कि कितना पब्लिक आज जो है ये टॉकीज में जो है आए होही। कैसे जी, का नाम है जी तुम्हार जी, बताओ। दानेश्वर। अच्छा, कहाँ ला आए फिल्म देखे? दुर्ग ले आए हूँ। दुर्ग ले यहाँ आज भाई रायपुर यार। हाँ। ओतका दूर लागे या पिक्चर देखे बर? हाँ गा। 80 रुपया में देथो, ये तो गलत बात है ना। पब्लिक मन ला चूतिया काबर बनाथो भैया आप मन? अमलेश नागेश के पिक्चर देखे ला आए? हाँ। हाँ, इतना चाहत यार तोरे यार अंदर यार अमलेश नागेश के प्रति, हैं? हे नहीं। हवे ना? हाँ। अच्छा, ये बताते हैं, टिकट वगैरह ले लिए? हाँ, ले डाले भैया, ये दे। कितना वाले टिकट है? बालकनी वाला। बालकनी के कितना में ले हवस? 100 में। 100 में? हाँ। फिल्म जो बनाने वाला है वो बोलत रहिस कि 50 रुपए में भी अब टिकट हो गया ऐसे करके। मोर दुर्ग में ही ना 50 वाला। अच्छा, 50 टिकट वहाँ हो गए? हाँ, हो गए। अच्छा, सच में हो गए ना? सच में हो गया, अप्सरा टाकीज में। तो यहाँ काबर नहीं होए यार? नहीं होते मतलब। पता नहीं करे इसका? नहीं करे होंगे, अभी क्या होगा? अच्छा, हमू मन पता करे कोशिश करत हैं यार, हाँ। कि सच में होए कि नहीं होए ऐसे। बताओ दीदी, वो कहाँ ला आए तुमन? हमन यही के हन भैया। यही के लोकल के? हाँ, टिकरापारा। अच्छा, टिकरापारा से। पास पास में आओ तो काबर तू दूर दूर में हो गया, हैं? लजात। काखर पिक्चर देखे ला हव? अमलेश नागेश। आप मन के भैरा काका, है ना? गाना वाना सुने हो पिक्चर के? हाँ, सुने हूँ। कौन से गाना सुने? कौन सा गाना सुने हैं? तोर वैरी है ना? नहीं, जिहाँ जाहूँ तोर पाछू आहूँ वाला। अच्छा, सुना दे भाई, ई मन तो देख ले, ई मन नहीं सुनाते, दीदी मन नहीं सुना पाते। पूरा नहीं सुनी, पूरा। सुना दे यार। याद नहीं है भाई। याद नहीं है कहाथे तो कोई बात नहीं, और कोनो ले याद हो मन में गाओ, लेकिन संगवारी हो, आप मन ला मैं आज गाड़ी पार्किंग के व्यू देख सकत हो, आप मन आज के गाड़ी पार्किंग के व्यू ला इस तरीका से दृश्य पड़त हे, है ना? बढ़िया लगिस पिक्चर, बहुत सुंदर। कै रुपए वाले टिकट ले हस? 80 रुपए वाला। 80, 50 रुपया हो गए कि सुना था मैं? नहीं, 80 रुपया लिस हे। तो 50 वाले नहीं है का? 50 वाला नहीं है। चूतू बना रहे हैं यहाँ के लोग। सही से 80 रुपया लगा दिया। हाँ, ये लोग सब बेवकूफ बना रहे हैं भोजपुरी वाले लोग, है ना? भैया, फिल्म बनाने वाला अब कल के वीडियो के माध्यम से बोल दिस कि जो है 50 रुपया हो गया, ऐसा करके। वो 80 रुपया ले रहे पूरे टाकीज में। तो यहाँ काबर नहीं होइस गा? कैसे लगे टिकट? 80 रुपया काबर लिस, ओला ओमन जानी। अच्छा, कैसे लगी पिक्चर, बताओ? अच्छी लगी भाई पिक्चर। अच्छा, कतेक रुपया वाले टिकट कटाए? मैं 80 रुपया वाला। तो 50 रुपया हो गए कहा था? हाँ। हैं? मैं तो 80 रुपया दिया। ये दादा झूठ लबारी मारथे का इमन? क्या मालूम भैया। कैसे लगी बताओ भैया? अरे अच्छा है भाई। अच्छा, कै रुपया वाले टिकट कटा? चूतिया बनाए वाला काम है भाई, का बोलबे। अरे दादा, पूरा अच्छा 60 सिनेमा घर में पूरा 50 रुपये हो गए कहाथे। 80 रुपया लेवत भाई, रुक ना, महू वीडियो बनाओ, महू डालत हूँ आज शाम कन। अच्छा। हाँ, बनाओ ना भाई। तो ये गलत गलत अफवाह फैलाथे का गा? अरे वीडियो डाले मोर भाई, जब वीडियो डाले तो अपन बात में कायम रहना चाहिए ना। आपो मन देखे हो वीडियो ला? हाँ भाई, सब देखे, मैं का बस देखे हूँ, सब कोई देखे। अच्छा। ता। फिर भी गलत बात है तो। है ना? हमू मन तो यही देखे ला आन कि सही 50 होए कि नहीं होए। नहीं होए भाई, 80 रुपया लेवत है, 80, 50 वाला कोई रोले नहीं है यहाँ। अच्छा। बिल्कुल, तो का बोलना चाहत है जेन इसना? त मैं मोहित भैया ला बोलना चाहत हूँ कि मोहित भैया जो अपन बात करे हो, तो बात में कायम रहना चाहिए ना। 50 रुपया करबो बोले तो 50 रुपया में देना चाहिए ना, 80 रुपया में देथो, ये तो गलत बात है ना। पब्लिक मन ला चूतिया काबर बनाथो भैया आप मन? वीडियो डाल, जब नहीं करना रहिस तो वीडियो बना काबर डाले हो? बिल्कुल सही कहा। है ना? तब संगवारी हो, ये वीडियो ला पूरा मोहित भैया तक पहुंचाओ, है ना? और ये बात में कायम रहना चाहिए मोहित भैया ला। जी। ठीक है, तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। कौन से सिनेमा घर में अभी फिल्म देखे, थोड़ा सा बताओ भैया। हमन श्याम टाकीज में, राजधानी रायपुर श्याम टाकीज। चलो ठीक है, धन्यवाद। ये बताओ कि पैसा वसूल है कि नहीं है? पैसा ठीक है ना, वसूल हो गया। या फिर पैसा बर्बाद है? नहीं, नहीं, नहीं। सच सच बताओ भैया, झूठ लबारी नहीं। पैसा बर्बाद नहीं है भैया। अच्छा, पैसा वसूल है। अच्छा लगा, अच्छा लगा। का का अच्छा लगिस आप मन ला? हाँ? का का अच्छा लगिस पिक्चर? फाइटिंग वाला सीन। हाँ। और बहुत कुछ है। आप मन छत्तीसगढ़ी फिल्म हर बार देखते हो? हाँ, हाँ। ए दरी का नया लगिस हे? अब नया ये लगिस गा, एमा एक्शन ज्यादा है, हीरो मन ज्यादा है। तो हीरो मन तो एक ही झन, दो हीरो तो गुंडा के रोल करत रहिस हे, तो कहानी ह खैर ठीक है, समझ में नहीं चली, लेकिन एमा गुंडागर्दी के मामला में ज्यादा दिखाइस हे। अब अच्छा लगिस हे। एमा जो है पुराना हीरो मन भी हवय, प्रकाश अवस्थी है, और भी पुराना पुराना हीरो मन भी इधर ही। हाँ, हाँ, दिनेश साहू हे, ओमन सब विलन के काम करिस हे। हाँ। तो पिक्चर अब 3 निकालही, गुइयां 3, तेमा समझ में आही का है, कैसे तेला। एहू पिक्चर ठीक लगिस ऐसे मीडियम, लेकिन गाना वाना, कॉमेडी उमेडी अउ सीन्स देना चाहिए, जो छत्तीसगढ़ के मया दुलार हे, ये सब ला बढ़ा के रखय तो पब्लिक एमा ज्यादा जुड़थे अउ अच्छा लगथे। अउ लड़ाई झगड़ा तो खैर होते रहिथे, लेकिन मया दुलार, कॉमेडी, ये सब चीज हमर छत्तीसगढ़ के आदमी मन देखना चाहथे, ओकर से भी अच्छा लगथे। लेकिन ठीक है, पिक्चर सही है। पिक्चर अच्छा था, मगर क्या है, लास्ट में ना जो वो मिलना था ना, वही नहीं मिल पाया, है ना? वो क्या है, उसी में ना तीनों ही हीरो विलन क्या है, उसमें मिलना या मारना, एक को मारना, एक को मरना, एक को जीना, ऐसा करना था। मगर वही हुआ, पिक्चर ठीक था, मगर लास्ट में पूरा सीन पूरा समझ नहीं पाया, पूरा खेल बिगाड़ दिया। वही गुंडा हो गया। हाँ। इसमें वही हीरो, गुंडा भी वही, हीरो भी वही हो गया। हाँ, हाँ। हीरोइन के भाई को मारा है करके, उसके बाद में फिर समझ ही नहीं आया, आखिरी में पता चलता अब दिनेश भैया समझे तो फिर कम से कम अमलेश से मिलना चाहिए था उसको, एक साथ होना चाहिए था उसको। हाँ, तो पिक्चर समझ आ जाता। इसे पूरा स्टोरी बिगाड़ दिया ना। हाँ, समझ ही नहीं आया। उन दोनों को मतलब वो होना चाहिए था, दोस्ती। हाँ, मिलना चाहिए था, दोस्ती होना चाहिए था। विरोध में दोस्ती होना था। वो समझे था कि विलन को, अमलेश को मारना है ऐसा करके। हाँ। दिनेश। हाँ। मगर ना अब समझ आया ना, तो समझ आया तो उसके साथ मिलना चाहिए था ना। हाँ। मिला नहीं, बस गुड बाय बाय करके ना ओके कर दिया और पिक्चर ही खत्म हो गया। हाँ। तो पार्ट 3 आने वाला है, क्या कारण की वजह से? पार्ट 3 आ रहा है, मगर मेरे को तो नहीं लगता है इसमें इतने खास होगा। ये तो अच्छा लग रहा था, मगर यही 1 मिनट के लिए कंडीशन बिगाड़ दिया। कंडीशन बिगाड़ दी। इसको दोनों को दोस्ती होना था। दोनों को दोस्ती होना चाहिए था बस, और कुछ नहीं चाहिए था। ये तो गुंडा यही निकल गए हीरो। दिनेश और अमलेश को एक होना चाहिए था। हाँ। भाई, मैं आपको गलत समझा हूँ, हम लोग एक हो गए करके एक होना था। हाँ। बस, और कोई दिक्कत नहीं था। पिक्चर इससे भी हिट हो जाएगा। अच्छा, फिल्म आप क्या सोच कर आए थे देखने के लिए? मैं तो समझा था कि गुइयां पिक्चर पहला तो देखा था, अच्छा लगा था, अब ये भी अच्छा था, ऐसा करके मैं आया था मैं। हाँ, हाँ। नहीं, पिक्चर ठीक है, मगर लास्ट में पूरा, मतलब, पूरा पिक्चर देखने का पूरा एंडिंग खत्म कर दिया। खत्म कर दिया। मतलब, जो फील आता है, हाँ, वो नहीं आया, लास्ट में नहीं आया। फील नहीं आया। हाँ। राजधानी रायपुर में तो 50 रुपया टिकट नहीं होए कहाथे, लेकिन काबर नहीं होए, अब कैसे नहीं होए, तो हमन ला जानकारी नहीं है। तो संगवारी हो, यहाँ के जो टाकीज वाले से भैया से भले बात करे के कोशिश करबो। कैसे दीदी हो, पिक्चर देखे ल जात हो? टिकट विकट ले डरे कि नहीं ले डरे? कतेक वाले टिकट ले, बताओ? 80। 80 वाले। अच्छा, देख सकत हो संगवारी, और भी जानकारी आप मन ला देबो, हमर साथ में जुड़े रहो। धन्यवाद।